सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उन्नाव पीड़िता के मौत के बाद यूपी के साथे समूले देश में जइसे उबाल आ गेल। पीड़िता के बाबूजी, भाई, बहिन आउ बुआ के बस एक्की गो मांग हे, मौत के बदले मिले मौत। हैदराबाद नियन देल जाय ओखनी के सजाय। कांग्रेसी नेता प्रियंका गांधी पीड़िता के घरे जाके उनकर परिवार वालन से मिललन। ऊ कहलन, यूपी महिला लेल न हे सुरक्षित। बसपा नेता मायावती उत्तर प्रदेश के राज्यपाल से मुलाकात कैलन आउ कहलन कि यूपी में हे जंगल राज। समाजवादी पार्टी के अध्यक्ष अखिलेश यादव विधानसभा के गेट पर सांकेतिक धरना देलन। उत्तर प्रदेश के डिप्टी सीएम केशव प्रसाद मौर्य कहलन, घटना से सरकार के छवि धूमिल होल है। उन्नाव पीड़ित परिवार के मिलल 25 लाख रुपया के सहायता। आमरण अनशन पर बैठल स्वाति मालीवाल के समर्थन में दिल्ली के राजघाट से लेके इंडिया गेट तक निकालल गेल कैंडल मार्च। सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश हैदराबाद के इनकाउंटर पर कहलन, न्याय के नाम पर बदला के भावना ठीक न है। दूसरा दने तमिलनाडु में लगल हैदराबाद इनकाउंटर के समर्थन में बड़का बैनर। साथे साथे तेलंगाना के एगो मंत्री टी एस श्रीनिवास चेतौलन, बहसी दरिंदा के हैदराबाद नियन मिलत सजाए। तिहाड़ जेल में 37 बच्छर बाद बलात्कार केस में 16 दिसंबर के मिल सका है निर्भया कांड के दोषी चारों दरिंदा के फांसी। तिहाड़ जेल में अभी जल्लाद न है, बाकी आसपास के जेल के जल्लाद रवि और पवन राष्ट्रपति से गुहार लगैलन कि ऊ देतन चारों के फांसी। झारखंड के 7 जिला के 20 विधानसभा सीट पर दोसरका चरण के चुनाव छिटफुट घटना के साथ संपन्न हो गए। दूसरका चरण में 64.39% वोट पड़ल। पूर्वी सिंहभूम से झारखंड के मुख्यमंत्री रघुवर दास अपन मंत्रिमंडल के मंत्रीय साथे भिड़ल हथन। सरकारी कर्मचारी अगर बीचे में इस्तीफा देवा हथन तब उनकरा पेंशन के लाभ न मिल सका है। ई सुप्रीम कोर्ट फैसला में सुनौलक है। मुजफ्फरपुर में प्याज के बढ़ल दाम के लेके उपभोक्ता मंत्री रामविलास पासवान पर केस दर्ज कैल गेलक है। टीएमसी कार्यकर्ता कोलकाता में राज्यपाल के देखौलन करिया झंडा। लंदन ब्रिज पर मारल गेल पाकिस्तानी आतंकवादी के पीओके में दफनावल गेल, ऐसन सूचना है। ऑस्ट्रेलिया में आग बुतावे लेल जौन हेलीकॉप्टर लगल हल, उ दुर्घटनाग्रस्त होके आगे में गिर पड़ल। पासिंग आउट परेड में गया ओटीए से 96 सैन्य अधिकारी देश के सेवा लेल समर्पित होलन। अखिल भारतीय मगही मंडप नवादा वारसलीगंज में आयोजित कैल 3 दिवसीय मगही महोत्सव, जेकरा में मगही के जानल मानल कहानीकार, उपन्यासकार, कवि मिथिलेश के उनकर नवगीत संग्रहण महमह फूल लेल मनीलाल मगही साहित्य रत्न पुरस्कार 2019 से सम्मानित कैल गेल। ई पुरस्कार के अंतर्गत उनकरा 21,000 रुपया के चेक, अंगवस्त्र और प्रशस्ति पत्र प्रमाण भेटायल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कैल गेल काव्य संध्या के 200 93वां संस्करण, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलन। गया के शायर हसन नवाब हसन के आकस्मिक निधन पर बज़्मे राही खानकाह करीमिया बिट्ठो शरीफ में शोक सभा के आयोजन कैल, जेकरा में सैयद शाह गुफरान अशरफी, डॉक्टर एहसान ताबिश, खालिद हुसैन परदेसी सहित कैकन लोग शामिल होलन। और अब खेल के समाचार। वेस्ट इंडीज के साथे दोसर का टी20 मैच आज तिरुअनंतपुरम में खेलल जाए। भारत सीरीज में 1-0 से आगे है। और नेपाल के महिला cricket team Maldives cricket team के कुलम 8 रन पर आउट कर दिल। मालदीप के 10 गो खिलाड़ी बिना कोई रन बनौले पेवेलियन लौट गेलन। मालदीप के ओपनर एमा 1 रन बनौलन और 7 रन अतिरिक्त में भेटाए। ई कारनामा साउथ एशियन गेम जे नेपाल में खेलल जा रहा है ओकरा में होए। और जहां तक मौसम के सवाल है, ठंड दिन पर दिन बढ़ रहा है। ठंड से सब कोई बच के रही है। और चलते चलते एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।